भाया तू चांदा चांदा दिसत रे भाया तू। वा, वा, वा। भाया तू चांदा चांदा दिसत रे। भाया तू चांदा चांदा दिसत रे भाया तू। हा, हा, हा। ए भाया तू चांदा चांदा दिसत रे। ए भाया तू चांदा चांदा दिसत रे। वा, वा। भाया तू चांदा चांदा दिसत रे। भाया तू चांदा चांदा दिसत रे भाया तू। ए भाया तू चांदा चांदा दिसत रे। भाया तू गंगा जळेती निर्मळ रे भाया तू। वा, वा। भाया तू गंगा जळेती निर्मळ रे। भाया तू गंगा जळेती निर्मळ रे भाया तू। ए भाया तू गंगा जळेती निर्मळ रे। ए भाया तू पाणी माईरो कमळ रे भाया तू। वा, वा, वा। भाया तू सागरे माईरो कमळ रे। भाया तू सागरे माईरो कमळ रे भाया तू। ए भाया तू सागरे माईरो कमळ रे। भाया तू सोनो नामचा पितळ रे भाया तू। वा, वा, वा। भाया तू सोनो नामचा पितळ रे। भाया तू सोनो नामचा पितळ रे भाया तू। ए भाया तू सोनो नामचा पितळ रे। भाया तू याडी याडीती प्रेमळ रे भाया तू। वा, वा। भाया तू याडी याडीती प्रेमळ रे। भाया तू याडी याडीती प्रेमळ रे भाया तू। ए भाया तू याडी याडीती प्रेमळ रे। भगवान परमात्मा सेवा भायान प्रार्थना किदे, भाया तू सोनो हम पितळ छा। हाव। करन तोन ध्यान कररे छा। वा, वा, वा। कहा? हाव। तू याडी पेक्षा बी प्रेमळ छी, याडी पेक्षा बी जिवाळो तारे। अच्छा, अच्छा। भाया तू याडी याडीती प्रेमळ रे। हाव रे। पच, हाव। भाया तू सागरे माईरो कमळ छी, कमळ पाणीर माई रच। हाव नी। कमळ किचडेर माई रच। अच्छा, अच्छा। परंतु ओर डिलेन किचड लागेनी। हा, हा, लागे। ओर डिलेन किचड लागेनी। लागेनी। आसो कमळेरो फुल रच। हाव। ओ प्रमाण जगतगुरु सेवा भाया वेन चलेगो। चलेगो। हा, पचा भाया तू सागरे माईर कमळ छी। तू याडीती प्रेमळ छी। वा, वा, वा। तू सोनो छी पण हम पितळ छा। हा। कुणी काई? कारण सेवा भाया, हो। तार गणनाच वेनी, कारण एके ठिकाणी पर के लागे ओन, हा। जीवन सुंदर असो बितान चलेगो सेवा भाया वेगो। हाव नी। कोणी काई? सुंदर अशा प्रकारे ते जीवन जगन चलेगो। चलेगो। सुरत तो जाती रहे, लेकिन किरत कभी ना जाए। जाए। कारण के लाग भुंगा फुलेरे वासेती आवछ कन वसी गोडी लगा प्रभु तारी मन। वा, वा, वा। भुंगा फुलेरे वासेती आवछ कन वसी गोडी लगा प्रभु तारी मन। भुंगा फुलेरे वासेती आवछ कन वसी गोडी लगा प्रभु तारी मन। वा, वा। भुंगा फुलेरे वासेती आवछ कन वसी गोडी लगा प्रभु तारी मन। हा, भुंगा फुलेरे वासेती आवछ कन वसी गोडी लगा प्रभु तारी मन। वा, वा। भुंगा फुलेरे वासेती आवछ कन वसी गोडी लगा प्रभु तारी मन। ओ हो। कविता मारुती चव्हाण। हा। ओरकन रेगे ते बाई का। बरोबर छ काई? केरो छ मासी? हा, डबल को मासी काय? को नामेन ओसो काई छे जा। हा, नाम? हा। नाम केन बी लाज करच। नाम कुणसो केन लाज करणो, तम कत लाज कररी छो। कविता अर्जुन चव्हाण। हा, हानू काई नाम केणू। हा, आंगाडीरी डोकरी डाकरी नाम क, अरे, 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 अरे। खासच नाम र। हा? लाज कररी छ। हानू जोगो मा नाना एकणा खरो। काई वेगो? कविता अर्जुन चव्हाण, बाईरे समती, लाडकी भेनेरे 51 रुपया उरगे ते। उरे उराय हमने दिने जेर बदल धन्यवाद। कहा, अब भजन चालरो मस्त। सुंदर असो भजन चालरो, भजन चालरो। भजनेर माई महाराजेर मुद्दो आवगो, महाराज के लागो, असो भजन करणो कसो? हा। हा, भजन कसो, शांत सांभळो। वाह। नाम कुणसो लेणु न लेणु जेर बदल। भजन कसो करणो केला कसो? हा। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। वाह, वाह, वाह। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। हाओ, हाओ। अब बाई, अब शेजाणी, पाजाणी, वरली, परली, से टाळी वजारी। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। भगवानेर नाम पवित्र छ, अनु नाम लेणु लागच। पण आप जेन नाम ले, से चारी वडीरी बाई लेरी। अनु एकली निस्त काई केद, रघुपति राघव राजा राम, आंगेर नामच केनी। रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, गोल्यार पप्पा, रघुपति राघव राजा राम, गोल्यार पप्पा। सुरू कर मेली जसे जाणे की दाई, गोल्यार पप्पा, गोल्यार पप्पा काई लगा, म्हणजे आंगेर नाम। याडी तू काई वेंड छी काई के लागो। मार गोल्यार पप्पा नाम सीताराम छ, म जर आप के दिनी तो बुढापणे मार मुंडी आल। जो भगवानेर नाम लेती कोई लाज करे से पवित्र तो नाम। हा, भगवानेर नाम अतरा कोई मीठो छ। जन म शबरी मातार दर्शन मुद्दो लिदी ती तमारे समोर कुणी के? जो शबरी माता भगवानेर नाम लिदी करन भगवान ओरे घर पामणो आयो तो। हा। कोनी के? भाव तिथे देव ही संताची वाणी। भाव चावच जरूर देव आवच। वा, वा। करताळी भुंगा फुलेरे वासेती आवच गणपती। गोडी लागा प्रभु तारे मन। भुंगा फुलेरे वासेती आवच गणपती, गोडी लागा प्रभु तारे मन। तरस जसी लागच जीवेन। वा, वा, वा। वसी गोडी तारी हा मनेन। बोल, बोल। तारे बिना सुखी छेनी जीवन। वसी गोडी लागा प्रभु तारी मन। वा, वा। भुंगा फुलेरे वासेती आवच गणपती, गोडी लागा प्रभु तारी मन। तरस जसी लागच जीवेन। वा, वा, वा। वसी गोडी तारी हा मनेन। बोल, बोल। तारे बिना सुखी छेई जीवन। वसी गोडी लागा प्रभु तारी मन। वा, वा। भुंगा फुलेरे वासेती आवच गणपती, गोडी लागा प्रभु तारी मन। ओ, तरस जसी लागच जीवेन, जो जीवेन तरस लाग जाव। पाणी न रे तो कसो जीव तरपड तरपड करेन लग जाव। ओ प्रमाण भगवान वस तार गोडी हमनेन लगा। वा, वा, वा। कहा? हो। जीवन चलो जाई चाय तरी नाम लार रे जाई चाय, ओर सारू भगवानेर गोडी चावच। चावच, चावच। हा, कारण भगवान भू गोडी लगा तार हमनेन। हा। पण तरस जसी लागच जीवेन वसी गोडी तारी हमनेन। तारे बिना ई जीवन सुखी छेनी, तारे बिना ई जीवन सुखी छेनी। सुखी छेनी। हा। अन करन तारो ध्यान कर रे जा। करन हरी नाम कनाई भेटेनी। वा, वा। कनाच पण केनी भेटेनी। बोल, बोल। साधु संत हर गे आसन लगान। वसी गोडी लागा प्रभु तारी मन। भुंगा फुलेरे वासेती आवच गणपती, गोडी लागा प्रभु तारी मन। हरी नाम कनाई भेटेनी। वा, वा। कनाच पण केनी भेटेनी। बोल, बोल। साधु संत हर गे आसन लगान। वसी गोडी लागा। नाम कनाई विटेनी, कनच पण केनी भेटेनी। सेर कनच? भगवान परमात्मा। हा। हा। सेर देहेर माई छ, सेर हृदयेर माई वास कररोच, पण कळरोच काई? देव आहे तुझ्यापाशी। देव आपणे कनच, पण आपण देवेन धुंडेन जारे छा। हा। एखादी मनक्यान नवीन तांडेर माई जाय, नवीन तांडेर माई। वा, वा, वा। आता बेटे जकोणशी आचेच। हाव नी। परंतु दारू प्याव नवीन मनक्या जरी तांडेर माई गो, तरी धुंडन काढलच। हाव। हा। सापड जावच। हाव नी। कोनी काई? वा, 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 वा। अब कमळेर फुलेती देखा आपण, कमळेर फुल कतरा पवित्र छ, किचडे गंडरो तरी डाग लागे। हा, लागे। फुलेर फूल, कमळेर फूल, जाईर फूल, चापार फूल, झेंडूर फूल। आणि ई फूल मोवडारो बापू, सारी तांडेम सुगंध दच। बेसरमेरो फूल। आहा। कोनी काई? हा। जे टाइमेन मोवडार फूल आवच मामा, वो टाइमेन मोवडार डिले पर एक पान रेनी रे मोवडार झाडे पर। हाव नी। पण तम वो फुलेर जर दारू पियो, तो तमने नु सदरे दिये काई? सदरे। अब हमार सब झाड छे भाव। कोनी काई? हा। कारण विचार करा, जेर दारू पेटे माई छ, गाजो माथे माई, ओरो हिरा सो, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। वा, वा, वा। जेर दारू पेटे माई छ, गाजो माथे माई, ओरो हिरा सो, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। जेर दारू पेटे माई छ, गाजो माथे माई, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। ए जेर दारू पेटे माई छ। जेर गाजो माथे माई, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। दारू पेटे माई छ। गाजो माथे माई, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। आता कोई पियेवाळा छेनी करन को, नतर कती कती असे पियेवाळा सपडावच बापू। हाव नी। असे पियेवाळा सपडावच, तांडो खासा येशन मुक्ती छ। कोनी काई? एक लोक पियेवाळा तर काय कोनी मामा आता आहे जना कनी ते। काय? पण हम आये जनार हमेन एकी सपडाय कोनी। कारण मन वाटो तांडो येशन मुक्ती छ काई को। कारण पीव पीव गांजो उतो खुणिया मा गांजो, ओरे कळाजेन भुंजो। वा, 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 वा। जेर धुवाडो पेटे मा छ। अरे माई ओरो हिरा सो जलम वाई छ रे। जेर दारू पेटे माई। गाजो माथे माई, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। पीव पीव गांजो उतो खुणिया मा गांजो, ओरे कळाजेन भुंजो। जेर धुवाडो पेटे मा छ। माथे माई, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। ए गांजो पेटे माई, ओरो गाजो माथे माई, ओरो हिरा सो जलम वाई छ रे। ई भजन बंद कर दा। हा। आपणे सवारेर दन आज ये तांडेर माई रेर छ। हाव नी। आजेरो तो दग जाय परमे दन दोपेरे ताणी आता छा। कसा हप्तार? हा, ये। हप्तार गुताले मेली छी काय बाई तू? म्हणजे वो की आज सपडाय कोनी बहीण, पण सवार देखा सोय। कोनी के? हा, बोले न बोला रे। सकाळ संध्याकाळ। बसो। हा, बेस। उठगी पब्लिक, बस। हा, पब्लिक उठगी। सवार दोपेर ताणी आजी चाले वाळोच कार्यक्रम। कारण, हा।